ले बीनणी, दातुन ले ले। अरे काकी सा, नवो बिजनेस? ओहो, थे तो बिजनेसमैन बण गया, अबे थे तो मोटा मिनख बण गया। कोई बात है, कोई नी, बढ़िया है, बढ़िया है, दो पया हाथ में आवे जको ही चोखा। बाकी काकी सा, अबे इणी उम्र में थारो बिजनेस कीकर हूंजियो? कोई बेटा को रोटियों दे कोनी देवे। ओहो, इणे लाण मन बेटों री कोई गलती कोनी। अरे, हेंगों री किस्मत म्हारा हऊजी जेड़ी थोड़ी वेवे, केड़ी है नी संस्कारी ने बढ़िया बीनणी मिले। थोरे तो नी किस्मत ही बोदा है, जो एड़ी बीनणी मिली। थोरे बीनणी सिखावती हुई थोरे बेटों ने। जणे भाई देखो तो थे देण इस मती करो काकी सा, मैं थारे दातन खरीदूं। मां पीरियो नी हेंगों ने कहूं कि थारे इस दातन खरीदी। हेंगों ने नी मैं व्हाट्सएप माथे लगाई दूं, थारे दातन खरीदी हेंग, ठीक है? ए चंपा, कोई बातों करो रे दोई? कोई कोई सासू जी, घणे ही कहता नी, चंपा री बीनणी तो ही, चंपा री बीनणी तो एड़ी बढ़िया है, चंपा री बीनणी घर हमाळे ने हेंग जिम्मेदारी निभावे ने, चंपा री बीनणी। अब देखो, कोई कीधो जको, काकी सा नी दातन वेसे रिया दातन। हेंग दन मने इस खोटी खोटी करो। थोने ठा कोनी है, थोरी किस्मत है नी बढ़िया घणा है जको मैं मिली हूँ। मन तो मैं कोई कहूँ, थोने चिराग लेने थे भाळन जावता के वो लालटेन, मोमबत्ती ने हेंग लेने जे जावता के तो एड़ी बीनणी कोनी मिलती। बाकी थोने मारी कदर है कोनी। ओ हेंग दन बीनणी एड़ी, बीनणी एड़ी मारी इस भूंडियो करता रो। चंपा, तू दातन वेसा लागी, नवो धंधो स्टार्ट कर दियो, ने थारे हाथण ने कोई कियो नी, मने ठा ई कोनी पड़ा दीदो। भाभी सा, मैं कटे दातन वेचूं हो, आ बीनणी थोरे बोले ही कोनी देवे, घणी बातोकड़ी है। मने तो कोई बोले ही कोनी देवे, खुद री रामण गावती जाय री है। मैं तो यूं कहूं कि गणगौर रा दातन लेने आई हूं, गणगौर उजवूं पी मैं तो अबे। अबे कोई है, अतरी भूख ही बर्दाश्त कोनी वे न, अबे कोई बुढ़ापो में नी, अबे कोई ठा, कोई हाजमो रो कोई ठा पड़े कि नी पड़े। ने आपो नी जीवता हो जब तक करो पो, गणगौर रो उजवणो तो करनो ही से। मैं क्यो ले आपो कोडू करो पो, जको अबे मारे नैनकी वींदणी आईगी। मैं क्यो वा वने गणगौर पी झेलाओ, जो गणगौर घर में रही, ने आपो गणगौर पी उजवो। जणो ए गणगौर उजवणा रो दातन लेने आई हूँ ना, थारी बीनणी देखे नी उन दातन वेसा लागा, कोई बातों करे लागी। काकी सा, मारी गलती कोनी, थोरी गलती है। थे मने यूं कियो कि गणगौर रो दातन ले, ने गणगौर रो वेरे केड़ो दातन वेवे? अरे उजवणो करे के गणगौर रो, जण होळा लुगाया ने दातन देन मेहंदी रा कोण देवे, जणो आई है। मैं के थे दोई हवो करती हुई दो तो अटे दे दूं, बस वेरे आगे जीव जाऊ जीव वेरे दातन ने देती जाऊ। बीनणी तो है ही वेंडी, अने तो नी कन्नी कोई बोला दे नी, खुद ही लपड़ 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 करती रहे, पूरी बात तो कोई हुणी कोनी। अच्छा, ओ दातन के? हाँ, मेहंदी रा कोण ने देवे, हाँ, ठा है मने। पहल किस कीधो तो मैं तो पहली वगत, जो को भूली पी मैं तो। हाँ, अबे वा मारी दे दे, मां हौजी दे दो। हाँ, ने नी एक वेरे देजो पिस्ता भाभी रे, विनोन मैं पो दऊ। कोई है के मोदई हाथा तो होरी आवो, फोटो बीजा हाथे खोसो, वीडियो बीजा बनावो, जो कोई मोदई वटी से आवो, जो थे वेरे कनी दो दो, पहले पिस्ता भाभी रे दे दो, पछे थोड़ा देना वे जने दे दीजो। ना बीनणी, वने हऊ रे न मारे तो बोलो चालो ही कोनी। जो कोई वे तो मारे घर आवेला ही कोनी, अबे दातन दऊ तो ही वे नी आवेला, मतलब कोनी। अरे काकी सा, जण पछे मारी कोई सीजन दातन, दातन थो कनी से राखो। दातन तो लो इसके गणगौर उजवणा रो, लो मो तो आवोला, दो दातन दे दो, अमार बीनणी घणी लपड़ लपड़ करे जावे, पिस्ता वा घणी हगी लागती वे, हेंग जाके वने हाथे हाथे लियो लियो फरे, मैं हाल जाऊं थारे हाथे। सासू जी, अबे थोने वनो तकलीफ है। मैं पिस्ता भाभी को बोलूं जको थोने नी भावे कोनी, थोरो जीव दोरो वेवे। अणी आरे बोले कोनी, मारे कोई लेणो देणो। बाकी अबे दातन देवा ना आए तो यूं नटी जो थोड़ी ना। ठा पड़े नी बात नी, लपड़ लपड़ करना आवे खाली। यूं मुंडा माथे कह दे, मैं नी लऊं नी, यूं नी लऊं। ऊपर को लड़ाई है, मिनको लड़ाई जनो लड़ाई। अपो जाओ इसके। ले चंपा, दो दातन दे दे, मारो न मां बीनणी रो, ने तू कह तो थार सा भी वणवाऊं। ना, ना, सा तो मैं कोई पीऊं कोनी। अब देखो तावड़ो ही पड़े है, ने वेरे को एक मारे तो आगे दातन देवा ही जाणो है। लुगाई अब के उजवणो ही घणो करे री है, जको वेरे कोई लुगाई पी दे, ने फिर मारे कम पड़े, तो बीजी गाँव री लुगाई ने बुलावणी पड़े। अने से अपोर गाँव री लुगाई वे के बढ़िया रे, टाइम माथे आवे, टाइम माथे जीम ले, बीजा हैं काम टाइम माथे वे मोरत हुवे, ने वेरे कटे बीजी लुगाई आवे तो फिर कोई टाइम माथे आवे कि नी आवे, मोरत ही सुकावे। क्योंकि अब के घणो उजवणो करे रे लुगायो। ने पछे तू आगली साल कर देती के। भाभी सा घणो उजवणो करे जण फिर मैं क्यों अपो ही लार क्यों रो, अपो ही उजवणो करो आगो। जो कोई है कि गाँव में एक आधा जणा ने जीमन बुलाओ, जो कोई वे वटने लागती में वटने जाए पा, जो अपो रे को कम खर्चा में ने काम निवड़ जी। अब थोड़ा ठा है, अबे उजवणो करो तीज रो तो मोटो ही वेवे, गाम ही हंगों ने बुलावणा पड़े, एक एक दो दो जणा ने, ने रिश्तेदार ही हैंग आवे, ने तीजणियों बीजी घणी वे जाए। जणो आगा हमें घणा करे जको थोड़ा आटू एटू आधा आधा जाई पा जको अपोर घणा नी आई, भीड़ नी वई, फालतू खर्चो कोनी वई अपोर घणो। काकी सा, थे तो चंट खोपड़ी हो। जणी तू लपड़ लपड़ घणी करे, बोला रो थोड़ो ध्यान राख, यूं केवीजे। तो सही कियो नी सासू जी, है जको है। तो काकी सा बोलो, अटे किता दातन दऊ? दो ही हवो थे करो नी। अटे का ना दातन देवे, अटे तो दातन देवा ने पहला मैं आई हूँ, मैं तो ऊभी थने नंगे कोनी आई कोई। ए दो ही हवो ने तो मैं दऊ दातन, थारा आगे जा, आगे जाईजे। एक मिनट, मो डिसाइड करो के मो कनो दातन लो। पहला मारे एक सवाल रो जवाब दो, पछे मैं बताऊं कनो दातन लो। यूं बतावो, गणगौर रे जीमण में थे को को वणावो? जको आप आपरे खाणा री लिस्ट बता दो। रे अपोरे देसी खाणो राखियोड़ो, अपोर तो एकदम बढ़िया। लापसी ने कड़ी ने मोठ, चावल ने बाटा ने वे पापड़ियो ने रायतो। अच्छा, ने भाभी सा आपरे अटे? मार तो देखो, मां हौजी के मार तो बढ़िया खर्चो करजो गणगौर रो, जो कोई नी, मार तो देखो काजू कतली, गुलाब जामुन राख्या, ने एक वे राखी कोई के नी वा अंजीरी बर्फी, ने वे मलाई कोफ्ता सब्जी, ने एक वा पनीर वाली सब्जी, ने पुड़ियो ने रोटियो ने वे पापड़ियो ने बीजा ने वे ने हैंग है। अब मन तो अतरा नाम ही याद कोनी, मिठाई रो मैं तो याद राखियो कि काजू कतली ने गुलाब जामुन ने वे अंजीरी बर्फी ने है, ने एकादी एक वेर कोई मिठाई है जो कोई नाम कोनी याद आवे। जको अबे आप देखो, आप दातन दे दूं। हाँ भाभी सा, आप ही दातन दे दो, जल्दी दे दो मोने। मार पिस्ता भाभी दो, ने एक है नी मार भुआ री बेटी बहन अनीस गांव में आवे, जको वन वास्ते दे दीजो, वनी मैं लई दूं। के चार दातन देणा के लो? यूं कीकण, मैं पहला ही ऊभी के मारो दातन लेवा री बात वेगी नी, यूं कोई। ए भाभी सा, देखो तो बीनणी ने हमजावो, मारा हाथण वे ने यूं वा करो। अरे बीनणी, बीनणी तो सही कह रही है। मो तो वनो ही दातन लो। ए भाई, एड़ी केड़ी हाथण? हाथण बीजी पसे, पहला जीमण। भाभी सा, एक वेर बताऊं के वे नी हमें वाला भाभी सा है के वे अबे नवा ही आया, जको वनोरी पो देजो, वे ही तीज करे। मैं वनोन पूछियो तो। अरे इन गांव में पीर है, जको मार पीरियो वास्ती पा दे, दो मार भाभियो है, ने दो मार काकर बेटा रुओ है, जको स्यार वनोर दे दे। अच्छा, जण तो मने तो कोई घणो फरनो कोनी पड़े। कतरा विया? स्यार पहला विया था ने एक वे हमें वाला भाभी पोस, ने बे स्यार, जण स्यार ने स्यार आठ, ने एक नौ, नौ जणा तो वेगा। ए तो एनो हेंगो ने तो मैं दातन देवा वाली हूँ। पा गांव में नरी लुगायो, थोड़ो फरनो पड़ी, फर फर थन मिल जाई थार तीजणियो। भाभी सा, अबे थोर कितना दातन बाकी रहे जको मने को, जको मैं पा देवाड़ू फटाफट थोरे। कितना को अबे हात रही, नौ गया जणे पसे हात ही रही नी। बीनणी वनो रिंकू रो ले कोनी, वा लाण कियो तो काकी सा मारो ही दातन लई जो, मैं ही थो हाथ हाथ हालू, मने अतरो ठा कोनी, मैं तो नवी नवी हूँ जको। सासू जी, वनो कोई लेणो नी, वा तो बड़े ही घणी मारती। ए, भाभी सा, थे हेंग दातन मने दे दो, मैं हेंगो ने दे दूं, ने थे मस्त बढ़िया घरे जाओ, ने ठंडी हवा में बो, तावड़ा में कटे फरो थे। ए भाभी सा, जण तो मैं न्याल वे जाऊं, लो, लो, हेंगो ने पा देजो, ने टाइम माथे आवा रो कहीजो तीज रे दन। ओ, अपोरे नी गणगौर ने ईसर जी रो ब्याह भी मांडियो है, तो गीत गावा ने, ढोल बाजी जको नासा ने आजो। दो दन रो अपोर ब्याह राख्यो, पाट ने हल्दी ने मेहंदी ने हेंग करो, वंदोली बीजी काढ़ो, ने पसे ईसर जी जोन आई, जको ब्याह वई, जो आईजो थे, गीत गावा ने, ने हेंग लुगायो नी पो कहीजो थे, हाँ, वेरे कनी आवे जनी कहीजो के वा नासा ने हालो, आईजो। अरे मजो ही सही जाई, मन तो नासा रो ने गीत गावा रो घणो ही स्कोड है, जको मैं तो घणी आऊं, मां हाथणियो नी लेना आऊं। लो जणे दातन ले लो। हूँ ऊभी ऊभी मारो टाइम खोटी क्यों करूँ री, मैं तो जाऊँ अटू, वेरे कोई तीजणी हाथा आवती वई जो कोई नी आवे। जरूर जरूर पधारनो है सा आपने। वीडियो केड़ो लागो कमेंट करने बताजो, ने थे बताजो, थे कनो दातुन लेवता।